नमस्कार मु सुप्रिया। ट्रम्प सरकार टैरिफ परे एबे H1B वीसा फी वृद्धि करिसंती एवं फी वृद्धि $1500 जहाँ थिला प्रशासनिक खर्च जहाँ कुहा जाउथिला ताकू $1 लाख पर्यंत वृद्धि करिसंती। एभली वृद्धि को सेठिकार मध्य जो माने रहिसंती जो माने सरकारकर नीतिगति देखुचंती सेमाने मध्य ताकू दुर्भाग्यजनक बोली कहिसंती एवं एभली परिस्थिति अमेरिका पई विपद आनिब बोली मध्य कहिबा सत्ते एभली एक निष्पत्ति निया जाइछि एवं सेप्टेम्बर 21 दिन 12टा परे ट्रम्पकर ए नुआ नियम लागू होइजिबो एभली किछि शुणिबाकू मिलिछि। ए संपर्क आमे अधिक आलोचना करिबा। डॉक्टर मानस बेहेरा रहिसंती विदेश नीति विशेषज्ञ। आपनको स्वागत करूछि डॉक्टर बेहेरा। तारिफ कथा आमे शुणुथुलु ताकू नेकिरी भारत सरकारकर आभिमुख्य हमर व्यवसाय केते प्रभावित हो ए सब कथा थिला। एबे हम मानव संबल केते प्रभावित हेई पारे से आशंका रहुछि H1B वीसा फी वृद्धि को नै आपनकर मत कोन? ये अमेरिकार ये जो साम्राज्यवादी नीति आज्ञा ये तीनोटी दृष्टि गुरुत्वपूर्ण। प्रथम कथा हला जे अमेरिकार पुंजीवादी अर्थनीति चरम संकटग्रस्त से बाट पाउनी मुकुलिया पई ये गोटे बेलआउट पैकेज भलिया जो $1,00,000 H1B वीसा पई वर्ष को खर्च ट्रम्प प्रशासन निर्धारण करछंती। ता अर्थ 1 लाख रु अधिक H1B वीसा दिया होची प्रति वर्ष। तो 1 लाख रे $1,00,000 गुणी रे जेतिकी परिमाण रहो सेतिकी परिमाण रो पैसा अमेरिका सरकार पाइबे ये हला तांकर मुख्य उद्देश्य एवं या द्वारा तांकर जोटा ऋणग्रस्त हेचंती ऋण किछि परिमाण रे सुझिबे। एवं सी जो जुक्ति तांकर लुटनिक बाड़ीचंती ट्रम्प बाड़ीचंती जे हमरो अमेरिका मानकर चाकरी प्रभावित होची आमे एटा H1B वीसा को से मिसयूज करछंती ये सब मिछ कथा बा यार वास्तवता नाही। तो प्रथम ता पूर्व मु दर्शक मान को सूचिया पे चाहूची जे H1B वीसा कोन आज्ञा एटा गोटे टेम्पररी वीसा अमेरिका सरकार दियंती अनुमति दियंती 3 वर्ष पई जे हमरो भारत हो अलगा बाहर देश रे जेकोनसी कर्मचारी जे हाईली स्किल्ड माने आईटी सेक्टर होंतु मेडिकल सेक्टर होंतु इंजीनियरिंग सेक्टर होंतु अति दक्ष जो माने बा अति उन्नत मानव संबल से माने काम करिया सेटिकार कंपनी ताको हायर करके नियंती H1B वीसा बल रे 3 वर्ष पाई आवश्यक पड़ले आउ 3 वर्ष एक्सटेंड हेई परियो ताठू बेसी एक्सटेंड हेई परियो नै 3 6 वर्ष गला एवं तापर से माने अप्लाई करंती ग्रीन जॉब कार्ड माने चाकरी करबार गोटे परमानेंट वीसा से माने पाइबे परमिशन पाइबे किंतु सेटा 10 वर्ष लागि जाय 6 वर्ष रे पाते नै। तो तापर से माने किए जे चाहिबे स्थायी बासिंदा होते नागरिकत्व ग्रहण करंती इत्यादि। किंतु वर्तमान ई प्रक्रिया टिकी अमेरिका सरकार बा ट्रम्प कर जो नीति इमिग्रेशन नीति ताको बंद करी अधिक रेट कर देवार अर्थ होची डिस्करेज देबे एवं मैक्सिमम इथे होची भारतीय लोक गत एप्रिल 24 रु सेप्टेम्बर 24 भितरे 1,36 हजार रो वीसा इश्यू होईची ता भितरे 25% होचंती 24,000 समथिंग भारतीय अछंती एवं आउ H1B वीसा 71 रु 72% केवल भारत ना एबरे भी रेकॉर्ड से कोची ये जो ऑल टोटल वीसा कथा कहली निर्दिष्ट आईटी सेक्टर रे जो वीसा अछि तार 70% होचंती भारतीय। तेणु एटा प्रत्यक्ष भाव में भारतीय को प्रभावित करिवो ता से अमेरिका अर्थनीति को प्रभावित करिवो। तो ये जे H1B वीसा तापर गोटे H4 वीसा अछि H4 वीसा रो अर्थ जो लोकटी जाइछि तार परिवार जे स्त्री होंतु बा कम बयस पुओ झील हो से माने जाई परिबे तांग संगे रहिया पे एवं किछि क्षेत्र रे तांग स्त्री माने मध्य जदि चाकरी करिवे सेठी परमिशन दिया जाय H4 वीसा रे। तो ये जो प्रक्रियाटी थिला एथरे भारत रो मैक्सिमम लोक आईटी सेक्टर रे चीन रु सिंगापुर इंडोनेशिया मालयेशिया ये जो वियतनाम ये जो देश गुडी करे यंग जनरेशन जो माने आजिकली कम्पीट कर ग्लोबाली एथरे भारत रो गोटे एडवांटेज थिला कारण भारत टॉप रे थिला। भारत जो युवा पीढ़ी से माने अति दक्ष एवं ग्लोबल मार्केट रे विशेष कर अमेरिकार आईटी सेक्टर रे माने डोमिनेट करिक नुवा सॉफ्टवेयर तयारी करबा बा ताकू सेवा जोगेबा जो यांके माने जो मजूरी पाउथले जदियो यांको पई अधिक थिला किंतु ग्लोबल मार्केट रे एते बेसी मजूरी ने जोथरे अमेरिका कंपनी माने लाभवान होतले एवं जोटा इंडियन कंपनी से सर्विस दउचंदी इन्फोसिस हो TCS हो बा HIA माइक्रोसॉफ्ट हो ये जो कंपनी माने इंडियन ओरिजिन कंपनी अमेरिकन कंपनी ये जो मैनपावर टाको मानव संबल टाको जोटा पृथ्वी रे गोटे एडवांटेज एज अच्छी जा कुआ जाए माने आगुआ अच्छे माने तांको व्यवहार करथला या फल कोन होतला जे अमेरिकार आईटी सेक्टर टा बर्तन वर्ल्ड नंबर 1
ଆଡଭାଣ୍ଟେଜ ବହୁତ ଉପରେ ଅଛି। ଆଜ୍ଞା ଏଇଥିରେ କଣ ହବ, ଏଇ ଯୋଉ ନୀତି ଫଳରେ ଯୋଉ ଟ୍ରମ୍ପ ଯୁକ୍ତି କରୁଛନ୍ତି ଯେ ଆମ ଲୋକଙ୍କର ଚାକିରି ହରୁ, ତାଙ୍କର ମିଡିଲ ଲେଭେଲର କର୍ମଚାରୀ ସେମାନେ ସକ୍ଷମ। ଆମେରିକାର ଏଇ ଲେଭେଲର କର୍ମଚାରୀ ପ୍ରାୟତଃ କେହି ନାହାନ୍ତି ବା ମାନବ ସମ୍ବଳ ନାହାନ୍ତି ଟପ୍ ଲେଭେଲରେ। କାହିଁକି ନାହାନ୍ତି ସେଟା ଅଲଗା କଥା, କିନ୍ତୁ ହଠାତ୍ ତାକୁ ବନ୍ଦ କରିଦେଇକି ବିକଳ୍ପ ମାନବ ସମ୍ବଳ ଆମେରିକା ପାଇବ ନାହିଁ। ଟ୍ରମ୍ପ ଯୋଉ ଆହ୍ୱାନ ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟରେ କାହିଁକି ଟ୍ରେନିଂ ଫ୍ୟାସିଲିଟି ଦିଆଯାଉନାହିଁ, ସେଟା ଦୀର୍ଘମିଆଦୀ ସୂତ୍ରରେ ଆମେରିକା କରିପାରିବ। କାହିଁକି ଏଦିନ ହେଲା କରୁନାହିଁ, କାହିଁକି ବିଦେଶୀ ମାନବ ସମ୍ବଳର ଡିପେଣ୍ଡାଣ୍ଟ, ସେ ତ ଅଲଗା ପ୍ରଶ୍ନ। କିନ୍ତୁ ଟ୍ରମ୍ପ ଯୋଉ କହୁଛନ୍ତି ଆମ ଲୋକ ଚାକିରି ପାଇଯିବେ, ଅନ୍ୟମାନେ ଚାକିରି ନେଇଯାଉଛନ୍ତି, ତାହା ଏକ ଭ୍ରମାତ୍ମକ ଧାରଣା। ତଳ ଲେବୁଲର ମିଡିଲ ଲେବୁଲର ଚାକିରି ଟିକେ ଆମେରିକା ବାଲା କରିପାରିବେ, ଟପ୍ ଲେବୁଲର ତାଙ୍କ ପାଖରେ ମାନବ ସମ୍ବଳ ନାହିଁ କହିଲେ ଚଳେ। ଆଜ୍ଞା ଦ୍ୱିତୀୟ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଲା ଯେ ଆମେରିକାର ଯୋଉ ଆଡଭାଣ୍ଟେଜ ଅଛି ଆଇଟି ସେକ୍ଟରରେ, ସେ ଆଗୁଆ ଅଛି। ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଆଇଟି ସେକ୍ଟର ଦଉଛି, ଅଲଗା ସେକ୍ଟର କଥା କହୁନି। ଏଇଟା ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ କ୍ରମାନ୍ୱୟରେ ତଳକୁ ନିମ୍ନଗାମୀ ହବ। यार आडभांटेज चाइना नब, चाइना जेहेतु ग्लोबाली ता सहित समकक्ष, तेणु सी कम्पिट करके आगू जापर, ता पाखे से मानव संबल अच्छी, पैसा इन्वेस्टमेंट अच्छी, टेक्नोलोजी अच्छी, तो अमेरिका एक्चुअली क्षति हम। तृतीय गुरुत्वपूर्ण कथा जो किंतु कंफर्ट जोन सब बेले इंडियन मानकर थाए अमेरिका रे जाके बसति स्थापन करबा, लैंग्वेज और कम्युनिकेशन दृष्टिकोण चाइना सेकंड प्रिफरेंस हे पारे, किंतु फर्स्ट प्रिफरेंस सब बेले यूएस यूके भली राष्ट्र जोटी सहजरे निज लैंग्वेज को लेकर विशेष किसी असुविधा न हो, से प्रकार स्थिति थाए प्राय। सीटा जो बंद कर भारतर मानव संबल कौटी जी, चाइना को जी, विकल्प नहीं। भारतर जो भारतर जो ब्रेन ड्रेन होउची तार कारण कौन, आमे कहउचंती जे मेक इन इंडिया करा जाऊ, हमर वर्ल्ड क्लास यूनिवर्सिटी करा जाऊ, ये लोक माने पढौचंती काहेकि भारत ताको रखी पारन। एटा भारत दृष्टिकोण यदि विश्लेषण करबा अनुसार तांको जो प्रकार चाकरी दबा कथा, जो प्रकार तांको सैलरी दबा कथा, से दुईटी दिन सैलरी सर्विस कंडीशन गोटे गवेषणा करिवार, इनोवेशन करिवार, नुवा करिवार जो एम्बियंस परिवेश, ये भारत वर्ष नाही। आमे जेते स्लोगान दोउचंती मेक इन इंडिया, आमे चली जिवा बा विश्व गुरु हवा कि आउ कोन उन्नति करबा, ये स्लोगान ने आज पर्यंत अछि। आमे ए पर्यंत जेतिकी मैन पावर तयारी करछु सब ग्लोबल स्टैंडर्ड, हमर आईआईटी रे, आईआईएम रे, इंजीनियरिंग कॉलेज रे विश्व स्तरीय मानव संबल तयारी होउचंती। से माने कि रो नाते मैक्सिमम सेठी पढौचंती, से फेरु नाते के से चाकरी सरी रिटायर्ड हे बुढ़ा हला पर गां रे के काटिबो कि समय फोटो उठेबो, रील्स कर दबो, से पय आछंती। परमानेंटली कि आसुनांती बा जदी आछंती चाकरी परे बयस करी अवसर परे, से तो अलग प्रश्न। बर्तमान ये जो अर्थनैतिक विचारधारा जो दृष्टि ए माने करिसेंती, ये ट्रम्प ये गोटे टोटल भ्रमात्मक। यार मूल उद्देश्य कौन, मूल उद्देश्य गोटे जातीयतावादी स्लोगान देई कि आम लोक चाकरी करूचंती, आम लोक चाकरी पाइबे, ता अंतराल रे ता प्रच्छद पटरे यार डिजाइन होची बेसी रेट बढ़े देले कंपनी माने देबे, एवं सेही पैसाटा अमेरिका नै तार संकट को मुकाबला करिया पई चेष्टा करिवो। ये ठीक अछि, किंतु कथा हो जेटा हेई परियो ना, अमेरिका एथरे क्षतिग्रस्त हो। किंतु लोकन ऊपर जेतेबेले एई कथाटी आसीबो, एते बढ़िले मध्य लोक जेमती लोन नेकरी हो पछे जीवा को जदी किछि लोक चाहिबे, सेटा गोटे प्रेशर रहिबो निश्चय, जो माने जदी जहा हेले भी हमें अमेरिका रे जाई काम करिवु। ठीक अछि, अमेरिका तो बड़ कंपनी आंक पई पैसा देले आंक दरमाटा कटिवो। कंपनी वर्ष गोटे वर्ष दे दो, सब वर्ष पे दब नहीं। आपन जी 5टा कंपनी की देखिए मेजर कंपनी जोटा भारतीय ओरिजिन इन्फोसिस हो, टीसीएस हो, एचसीएल हो, यांकर ये जो परिमाणटा खर्च हम ये हूँ वर्षकर 10% लाभ। जी लाभ कर तार शतकड़ा 10 भाग ये $1,00,000 रे जीव, जी से H1B वीसा परमिशन नौ लोक नौ। इन्फोसिस गत वर्ष 8,140 नहीं, टीसीएस 5,274 नहीं 24 मसीह गोटे क्वार्टर रे, पूरा वर्ष कथा कहूँ, वर्ष आहरी अधिक हम। एचसीएल 2953 नहीं, अर्थ से 10% लाभ कौन कंपनी अफोर्ड करें ना दवाई टोटाली हेड रे। से कौन करेंगे, ताको शिफ्ट करेंगे रेस्पॉन्सिबिलिटी कर्मचारी ऊपर, तो कर्मचारी दरमा काटिबे बा तांको सर्विस आ जा बेनिफिट अछि सेतरु काटिबे, तो एडजस्ट करेंगे। जदि 50% $50,000 देले आ $50,000 आंक ऊपर पड़ियो वर्ष को, तो 1248,000 $4,000 केवल आंक दरमा रो कटि जिवो। तेणु ये आउ जी नहीं, तार ये सुजोग जदि चाइना चाहिए नापे नहीं पार, सी से गोटे क्रिएट कर पारा तार एम्बियंस सी जापर। तेणु ये जो ट्रम्प भाई एवं एथिरे भारतीय माने मोस्टली अफेक्टेड है, कारण आम 70% लोक आमर मानव संबल जाउछंती, भारतर जो पैसाटा आसुची एठिके सेमाने सेठी रोजगार करूछंती, गाँ को देश को पैसा फटौछंती, तो भारत अर्थनीति मध्य बाधाप्राप्त हबो। तेणु ये एक एमिति एक जटिल प्रक्रिया, भारतर प्रतिक्रिया जना पड़ नाही, कारण हमर तो प्रतिक्रिया नाही। एथिरे फोरेक्स मध्य प्रभावित हबार रहउची आशंका।
ଫରେନ୍ ନିଶ୍ଚୟ ହଁ ନିଶ୍ଚୟ ଫରେନ୍ ରିଜର୍ଭ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଭାବିତ ହବ। ଆଜ୍ଞା ତେଣୁ ଡଲାର ବହୁ ପ୍ରକାର ଇନକମ୍ ପ୍ରଭାବ ପକେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରାଯାଉଛି କିନ୍ତୁ ମୋର ମାନସ ସାର୍ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ରହୁଛି ଯେ ଯୋଉ କଥା ଆପଣ କହିଲେ ଆଜି ଆମେରିକା କହିଲା କାଲି ସକାଳେ ଆପଣ ବି ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆରେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଇଣ୍ଡିଆ ବିରୋଧୀ ମନ୍ତବ୍ୟ ଦେବା ପାଇଁ ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ସକ୍ରିୟ ହେଇଛନ୍ତି ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ଏଇ ଯୋଉ କଥା ହଉଛି ଇଣ୍ଡିଆନ୍ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ଧୀରେ ଧୀରେ ଯଦି ବିଭିନ୍ନ ରାଷ୍ଟ୍ର ଯୋଉ ରାଷ୍ଟ୍ରକୁ ନେଇକରି ମହତ୍ୱାକାଂକ୍ଷା ରହିଥାଏ ଆମ ଭିତରେ ସେଇ ରାଷ୍ଟ୍ରର ଯଦି ଦ୍ୱାର ବନ୍ଦ ହେଇ ଚାଲିବ ହୁଏତ ତାଙ୍କ ଦେଶ ପାଇଁ ଆମର ଯୋଉ ବୁଦ୍ଧିମତ୍ତା ଅଛି ତାର ଲସ୍ ହେଇପାରେ କିନ୍ତୁ ସେ ରାସ୍ତାଟି ବନ୍ଦ ହବା ମଧ୍ୟ ଗୋଟେ ସମସ୍ୟା ନୁହେଁ କି ଏଠି ଆମର ନେତୃତ୍ୱ ଆମର ବିଦେଶ ନୀତି ୟା ସବୁ ଉପରେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠିବ କି ନାହିଁ ଯେତେବେଳେ ଏଭଳିଆ କିଛି ଘଟଣା ଘଟିବ। ଭାରତ ପାଇଁ ବଡ ଆହ୍ୱାନ ଏ ଆହ୍ୱାନକୁ ମୁକାବିଲା କରିବା ପାଇଁ ଭାରତ ପାଖରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ନୀତି ନାହିଁ। ତାର କାରଣ ହଉଛି ବିଗତ 2-3 ଦଶନ୍ଧି ଧରି ଆମେ ଦେଖୁଛନ୍ତି ବିଶେଷ କରିକି ବିଗତ 2 ଦଶନ୍ଧି ଧରିକି ଆମେ ଦେଖୁଛନ୍ତି ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ଗୋଟେ ଖରାପ ଆଡକୁ ଗତି କରୁଛି। ଗୁଣାତ୍ମକ ଶିକ୍ଷା ଯୋଉଟା ଥିଲା ଆପଣ ଆଇଆଇଟି କୁହନ୍ତୁ ଆଇଏମଏ କୁହନ୍ତୁ ଜେଏନୟୁ କୁହନ୍ତୁ ପଣ୍ଡିଚେରୀ କୁହନ୍ତୁ ହାଇଦ୍ରାବାଦ କୁହନ୍ତୁ ଟପ୍ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ ଦେଶରେ ଯଦି ଆମେ 50-100 କୁ ନବା ତାର ଆଉଟପୁଟ ଠିକ ଅଛି ଆଉଟପୁଟ ପଳଉଛନ୍ତି ଆଉଟପୁଟ କୁ ରଖିବା ପାଇଁ ଆମ ପାଖରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ନୀତି ନାହିଁ ବ୍ରେନ ଡ୍ରେନ୍ କୁ ଅଟକେଇବା ପାଇଁ। ସେକେଣ୍ଡ ହେଲା ଯେ ଆମେ ଯୋଉ ତିଆରି କରୁଛନ୍ତି ତାକୁ ଏକ୍ସପାଣ୍ଡ କରିବା ଗୋଟାଏ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଉଚ୍ଚ ବର୍ଗର ଲୋକ ବା ଉଚ୍ଚ ଧନୀ ବର୍ଗର ଲୋକ ଏଇଥିରେ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଆସୁଛନ୍ତି ତ ଆଉ ସାମାଜିକ ଭାବରେ ଯୋଉମାନେ ପଛୁଆ ସେ ମହିଳା ହୁଅନ୍ତୁ ଦଳିତ ହୁଅନ୍ତୁ ଆଦିବାସୀ ହୁଅନ୍ତୁ ପଛୁଆ ବର୍ଗ ହୁଅନ୍ତୁ ବା ପଛୁଆ ଅଞ୍ଚଳ ହଉ ଇଏ ଏଥିରୁ ଲୋକ ଯାଇକି ସେଥିରେ ଟ୍ରେଣ୍ଡ ହେବେ ହ୍ୟୁମାନ ରିସୋର୍ସେସ୍ ହବ ସିଏ ରହିବେ ଦେଶରେ ଇଏ ଷ୍ଟ୍ରାଟେଜି ଆମର ନାହିଁ। ତେଣୁ ଆପଣ ଯେତେବେଳେ ବିଶ୍ୱ ଗୁରୁ ହେବେ ବିଶ୍ୱ ଗୁରୁ ହେବା ପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ହଉଛି ନଲେଜ ସିଷ୍ଟମ ଜ୍ଞାନ ଦରକାର ତ ଜ୍ଞାନ କୌଶଳ ଆପଣଙ୍କର ଗ୍ଲୋବାଲ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ହବା ଦରକାର। ତେଣୁ ଟିଚିଂ ୟୁନିଭର୍ସିଟି ଗ୍ଲୋବାଲ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ହବା ଦରକାର ଯୋଉ କଥା ଆମେରିକା ନିଜେ କହୁଛି ଆମେରିକାଠୁ ଆମେ କଣ ଶିଖୁଛନ୍ତି ଆମେରିକା କହୁଛି ମୋ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟରେ ଏ କଥା କାହିଁ ହେଇପାରୁନି ମୋ ପିଲା କାହିଁ ଟ୍ରେନିଂ ପାଉନାହାନ୍ତି। ଆମର ପ୍ରୋବ୍ଲେମ ହଉଛି ଆମ ପିଲା ଟ୍ରେନିଂ ପାଉଛନ୍ତି ଯୋଉ ଲିମିଟେଡ ପିଲା ବି ସେ ରହୁନାହାନ୍ତି ପଳଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଆପଣ ଏଠି ମେକ୍ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ କରିକି ସେଭଳିଆ ଆମ୍ବିଏନ୍ସ କାହିଁ କ୍ରିଏଟ କରିପାରୁନାହାନ୍ତି ଏବଂ ହାୟର ଷ୍ଟଡିଜ ବି ଲୋକ କାହିଁ ପଳଉଛନ୍ତି ଅଲଗା ଯୋଉ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ହଉ ଆମେରିକା ହଉ ଇଂଲଣ୍ଡ ହଉ ଆମେ କାହିଁ ରଖିପାରୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ଇଏ ଗୋଟେ ଜଟିଳ ସମୟ ୟା ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ରଣନୀତି ରଣକୌଶଳ ଦରକାର ଗୋଟେ ଦୀର୍ଘ ମିଆଦୀ ଏବଂ ସର୍ଟ ଟର୍ମ। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଚାହିଁଲେ ବି ଲୋକଙ୍କୁ ଅଟକେଇ ପାରିବା ନାହିଁ କାରଣ ଯିଏ ଅଧିକ ପଇସା ପାଉଛି ବେଟର ଫାସିଲିଟି ପାଉଛି ସେ ରହିଯାଉଛି କାହିଁ ରହିଯାଉଛି ସେଠି ତ ଦେଶ ପ୍ରେମ କିଛି କାମ କରୁନାହିଁ। ଯୋଉ ପିଲାମାନେ ଯାଉଛନ୍ତି ସେମାନେ ଦେଶ ପ୍ରେମ ତାଙ୍କର କଣ ନାହିଁ କିନ୍ତୁ କାହିଁ କାମ କରୁନାହିଁ ସେ ଇମିଡିଏଟ ତାଙ୍କର ଯୋଉ ବେନିଫିଟ ଆପଣ ଦେଶ ପ୍ରେମ କଥା କହିଲେ ଜଣକର ଅଧିକା ଦରମା ଛାଡିକି ପଳେଇ ଆସିବ ରେୟାର ଏକ୍ସେପସନ କିଏ ଶହେରେ ଜଣ ହେଇପାରେ କେବଳ ଦରମା ନୁହେଁ ତାର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କମ୍ଫର୍ଟ ରହିଛି ଖାଲି ଦରମା ନୁହେଁ କମ୍ଫର୍ଟ ଜୋନ ରହିଛି ଗବେଷଣାର ସୁଯୋଗ ରହିଛି ତା କ୍ୟାରିୟରରେ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ରହିଛି ବହୁତ କଥା ଅଛି। ତେଣୁ ଆମେ ଶିଖିବା କଥା ଛାଡିକିରି ଏଠିକୁ କାହିଁକି ଆସିଯିବ ହଠାତ୍ କରି ଆମେ ଚୀନ ଠାରୁ ଶିଖିବା ଦରକାର ଚୀନ ଆଗରୁ ଏତେ ପଛରେ ଥାଇକି ଏତେ କମ୍ପିଟ କରିକି ଆମେରିକା ସମକକ୍ଷ ହଉଛି ଏବଂ ଯୋଉ ଏକାଡେମିକ ଆଉଟପୁଟ ସେ କ୍ଷେତ୍ରରେ ଆମେ ସେଥିରେ ହେଇପାରୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ସମସ୍ତ କଥା ଯଦି ବିଚାର କରିବା ତାହେଲେ ଆମର ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାର ପୁରା କାହାକୁ ରିଭାମ୍ପିଂ ପୁନର୍ଗଠନ ବା ପୁନରୁଦ୍ଧାର ଇଏ ଗୋଟେ ଦରକାର ଏବଂ ବ୍ରେନ ଡ୍ରେନ କୁ ଅଟକେଇବା ପାଇଁ ଆଗରୁ ବହୁତ କମିଟି କମିଶନ ହେଇଛନ୍ତି ସେଗୁଡା କିଛି କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହଉନାହିଁ ତାକୁ କେମିତି ରଖାଯାଇ ପାରିବ ତାକୁ କରିବା ଦରକାର ଏବଂ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଏଇ କ୍ଷେତ୍ରରେ ଆମେ କହିବା ଆମେରିକା ତାର ବିଦେଶ ନୀତି ଗ୍ରହଣ କରୁଛେ ଆମେରିକାକୁ ଆମେ 3ଟା ଇଏରେ ଆଟାକ କଲାଣି ରଷିଆ ତୈଳ କଥା ହଉ ଟାରିଫ ରେ ପୁଣି H1B ଭିସା ହଉ ସବର ଏୟାରପୋର୍ଟ ହଉ ସେଠି ଚବାହାର ଯୋଉ ପୋର୍ଟ ରେ ପୁଣି ସେଠି ଆମେ ଯୋଉ ଏଗ୍ରିମେଣ୍ଟ କରିଥିଲେ ଇରାନ ଆଫଗାନିସ୍ତାନ ଆଉ ଭାରତ ତାକୁ କାଉଣ୍ଟର କରିକି ସେ ପୁଣି ସେଠି ବସିଲାଣି। ତେଣୁ ଯାହା ଯାହା କରୁଛି ସବୁ ଭାରତକୁ ପ୍ରଭାବିତ କଲା ନେଗେଟିଭଲି ଟ୍ରମ୍ପ କରୁଛନ୍ତି ଆମେ ତାର ଦୃଢ ପ୍ରତିବାଦ କରିବା ଦରକାର। ଏବଂ ଏମିତି ସମୟରେ ଏ ଜିନିଷଟି କରିଛନ୍ତି ଯୋଉଥିରେ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ଯୋଉମାନେ କର୍ମଚାରୀ ରହିଛନ୍ତି ତାଙ୍କ ପାଖରେ ସମୟ ବି ନାହିଁ ଯେମିତି କମ୍ପାନୀ ଆଜି ଆମାଜନ ମେଟା ମାଇକ୍ରୋସଫ୍ଟ ତାଙ୍କ କର୍ମଚାରୀଙ୍କୁ କହିଛନ୍ତି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ବିଦେଶରୁ ଫେରି ଆସ ବୋଲିକିରି ଯୋଉ କଥାଟି କୁହାଯାଇଛି ତାଙ୍କୁ ସମୟ ଦିଆଯାଉନି ମାନେ ଆଜି ଘୋଷଣା ଆଉ ଗୋଟାଏ ଦିନ ଭିତରେ ସେମାନଙ୍କୁ ନ ଆସିଲେ ନୂଆ ନିୟମ ଲାଗୁ ଏଇ ଯୋଉ ନିୟମ ଗୁଡିକ ରହିଛି ଯୋଉ କଥାଟି କହିଛନ୍ତି ଯେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଫେର ବୋଲିକିରି ସେ ଜିନିଷ ଗୁଡିକ ବି ସମସ୍ୟା ରହୁଛି ମାନେ ସେମାନେ ଷ୍ଟ୍ରାଟେଜିକାଲି ଇଣ୍ଡିଆକୁ ହଇରାଣରେ ପକେଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ମୂଳତଃ ସବୁ ବିଦେଶୀ ଅଛନ୍ତି ବେଶୀ ପ୍ରଭାବିତ ହବ ଇଣ୍ଡିଆ ଅନ୍ୟମାନେ ଆଡଜଷ୍ଟ କରିଯିବେ କିନ୍ତୁ ବେଶୀ ପ୍ରଭାବିତ ହେବେ ଭାରତୀୟ ମାନେ କାରଣ ୟାଙ୍କ ପାଖରେ ଆଉ କିଛି ବିକଳ୍ପ ନାହିଁ ଏମାନେ ଆସିକି ଭାରତରେ ଚାକିରି କରିକି ସେଇଭଳିଆ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଭାରତ ଯଦି ଚାହୁଁଛି ଏଇଭଳିଆ ମାନବ ସମ୍ବଳର ସଦ୍ ବିନିଯୋଗ କରିବ ସେ ଗୋଟେ ନୀତି ଇମିଡିଏଟଲି ଘୋଷଣା କରନ୍ତୁ କ୍ୟାବିନେଟ ଡାକିକି ବା ସରକାର
विशेषज्ञ मान परामर्श नहीं कि ये जो आईटी सेक्टर आईटी रो स्कोप मिलू थियरी आईटी डेवलप करा जो आईटी सेक्टर को से माने काम करते इंडिया लीड करू नेतृत्व नो आईटी सेक्टर खाली आमे देखुछन कोन यदि ट्रम्प कहिदेले जे भारत मोर बंधु बा प्रधानमंत्री मोर बंधु किए बंधु आमे गदगद होई पडुछन कि ठीक ता पर दिन ट्रम्प आम विरुद्ध रे वक्तव्य रखछन बा एकाधिक भारत विरोधी मंतव्य से देई सारलेनी किंतु आज खाली वक्तव्य दोना इन एक्शन से करूछन मंतव्य कथा छाड़ दियन आज्ञा इन एक्शन से चबार पोर्ट रो जो ईरान ने आमे गोटे टर्मिनल व्यवहार करथले सेटा हमर लिंकेज थिला एवं अफगानिस्तान को आमे केते मिलियन टन गहम देइचंती तांकर जो क्राइसिस समय रे एवं हमर सप्लाई चेन सेटा तार काउंटर जोटा चाइना करूची पाकिस्तान रे सीए 170 किलोमीटर दूर सी गोटे चाइना पाकिस्तान सी गोटे कॉरिडोर एपटे भारत अफगानिस्तान ईरान ये गोटे कॉरिडोर तेणु या अमेरिका माड़ करदेला तार से अमेरिका पुणी दखल करने को पाकिस्तान अफगानिस्तान को चाहूँगी पाकिस्तान को चाहूँगी आमर प्रतिवाद कहीं से ये गोटाए दिग पुणी आज H1B वीजा मैंने प्रभावित हे सी कौन मो चाकरी पड़ेगा आम तो कहीपर वैदेशिक मंत्रालय प्रतिक्रिया प्रकाश करते गोटे टंका प्रोसेसिंग फी प्रत्येक देश जदिव स्वाधीन सार्वभौम ताले सार्वभौमतर अधिकार अच्छी आमर तेल किणवार अधिकार अच्छी आमर तेल किणवार जब अधिकार ना तमें हठात राति अधे गोटे पैसा बढ़ेवार कौन अधिकार अच्छी जटिलतार सहित आमको निर्दिष्ट स्टैंड नहीं लॉन्ग टर्म पॉलिसी करिया पड़िबो भविष्य रे पुणे आगामी दिन एई भलिया हम आमे सेते बेले कोन करि परिबो अमेरिका को देखि अन्य देश भी एक रास्ता धरि पारंती आगामी दिन निश्चय आज्ञा एवं वर्तमान आमे हमकु आश्वस्त करिया पे आमे कहूछु जे यूएस सेल्फ गोल करूची किछि प्रसंग हेई थाई पारे सेल्फ गोल रो किंतु वास्तविक भाव रे आम पई मध्य बड़ समस्या ये एई जो घटनाटी वर्तमान हेछि मु शेष प्रतिक्रिया आपनकु चाहिबी एथिरे दक्ष भारतीय हठात किछि करला भलिया किछि कथा अछि कि दिनकर तो तयारी हे परिबनी गवेषणा पई व्यवस्था कारण से आंतरिकता वर्ष वर्ष धरि नाही दिनकर तो परिवेश सृष्टि हे परिबनी दिनकर तो तांकु सेई भलिया सैलरी एक्सपेक्ट जहा करूचंती सेई भलिया दिया जाय परिबनी तो से माने कोन करिवे वर्तमान जेमति आपन कहले चाइना कथा किंतु अमेरिका को नेकरी अलगा प्रकार भावना रहिछि से दृष्टि तुरंत कोन करबा दरकार कारण ए घटना को नै राजनैतिक बयानबाजी आरंभ होई सालानी पुराना रेकर्ड सब फिटेकरी विरोधी दल बाहर करके देखैलेनी देखंतु आम नेतृत्व केते दुर्बल दुर्बल हेई चलीछि पूरा परिस्थिति ए दृष्टि तुरंत कोन करा जिबा उचित नहीं राजनीतिक भाव में किए सरकारी दल विरोधी दल से पार्ट को जाऊनी मु कहू चाहूँगी जे बयानबाजी रे समस्यार समाधान हबो नाही सरकार जो मेक इन इंडिया विश्वगुरु ये जो प्रचार आत्म प्रचार इतने समस्यार समाधान हबो नहीं हो नहीं दशन धरिकी विरोधी दल जो समालोचना कर समस्यार समाधान हबो नहीं बर्तमान गोटे लॉन्ग टर्म पॉलिसी दरकार एवं शॉर्ट टर्म पॉलिसी इमिडिएटली जदि एटा कंटिन्यू करूची परिवर्तन किसी अमेरिकार हो नहीं आहरी बढ़ुची आईटी सेक्टर आमर जो भारतीय युव इंजीनियर माने बा जो मानव संबल प्रभावित होउची तांको पूरा लाघव नहले भी किछि लाघव पई तांको गोटे कंडीशन एटी इंडिया जो आईटी सेक्टर कंपनी अछंती तांको दिया जाऊ जा फल से माने आईटी सेक्टर रे भारतर नेतृत्व को नेतृत्व दे पारि भारत को कि से बड़ा गोटे एम्बियन सरकार करिया दरकार राजनीतिक बयानबाजी रे विरोधी दल को उत्तर देकी काउंटर करके लाभ हबनी वी नीड एक्शन नहले यार फायदा चाहिए एबे आईटी सेक्टर को कंसंट्रेट करूचे किंतु आहुरी भी अनेक थिबे कि अन्य अन्य क्षेत्र रे जो माने काम करथबे मेडिकल सेक्टर अछंती अमेरिका रो मेडिकल सेक्टर को भारतीय माने चलाउछंती मेजरली बड़ बड़ यूके भी सेही ऑलमोस्ट सेही प्रकार यूके तो बेसी इंजीनियरिंग सेक्टर अछि किछि इंजीनियरिंग सेक्टर अछि अनेक क्षेत्र रे भारतीय माने प्रभावशाली ढंग रे अमेरिका रे अछंती प्रोडक्शन प्रोसेस रे मु आईटी सेक्टर जो बहु संख्या रे अछंती से कथा कहली आईटी सेक्टर एग्जांपल तेणु ये क्षेत्र में आम भारत वर्ष में कहीं भल डॉक्टर रू ना आम प्राइवेटाइज करदे प्राइवेटाइज करदे आम सेवा जोगेले ना गुणात्मक मान सेवा आम मेडिकल पाऊना आम पब्लिक हेल्थ सिस्टम टाक पूरा रुग्णग्रस्त करदे आम जो पब्लिक हेल्थ सिस्टम रे इन्वेस्टमेंट बजेट करते यूनिवर्सिटी गुड़ाक आम कोठारी कमिशन 6% जीडीपी से जीडीपी रो 6% शिक्षार खर्च हम आज जो 10% दरकार अच्छे आम 3% भीतर रोच तेणु खाली बयानबाजी कले भाषण देले स्लोगान देले किसी लाभ नहीं कार्यक्रम सरकार को पड़ो तेणु सरकार निर्दिष्ट निष्पत्ति नेबे
ଯେ 10ଟି ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ 10ଟି ଆଇଆଇଟି ତାର ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ବଢିବ, ଗବେଷଣାର ପରିସର ବଢିବ, ତାର ଆଉଟପୁଟ କେମିତି ଭାରତରେ ରହିବେ ତା ପାଇଁ ଦୀର୍ଘମିଆଦୀ ଯୋଜନା ହବ। ଇଏ ଯୋଉ କ୍ରାଇସିସ୍ ହେଇଛି ୟାକୁ ସର୍ଟ ଟର୍ମରେ କେମିତି କରାଯାଇ ପାରିବ ତାକୁ ଗବେଷକ ବିଶେଷଜ୍ଞ ମାନଙ୍କର ମତାମତ ନିଆଯାଇ ପାରିବ। ହଠାତ୍ କାହା ପାଖରେ ସଲ୍ୟୁସନ ନାହିଁ, କେହି କହିପାରିବେ ନାହିଁ, କାରଣ ଏଇଟା ଗୋଟେ ଇମିଡିଏଟଲି ଆମେରିକାର ହେଲା ଯୋଉ ଇମିଗ୍ରେସନ ପଲିସି ଅନୁସାରେ। ତେଣୁ ଆମେ ତାଙ୍କୁ କେମିତି ରଖିପାରିବା, ସର୍ଭିସ କଣ୍ଡିସନ ଦବା କି କମ୍ପାନୀ ଦବା, କଣ କରିପାରିବା, ନହେଲେ ଆମେ ଯଦି ଚୁପ୍ ବସିବା ଏବଂ ଉଭୟ ସରକାର ଦଳ ବିରୋଧୀ ଦଳ ରାଜନୈତିକ ବୟାନବାଜି ଭିତରେ ନିଜକୁ ସୀମିତ ରଖିଦେବେ ତାହେଲେ ଏହାର ଫାଇଦା ଚାଇନା ନେଇଯିବ। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆମର ଲାଙ୍ଗୁଏଜ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଅଛି, ଆମେ ଇଂରାଜୀ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ବହୁତ ଆଗୁଆ ଆମ ଭାରତୀୟ ପିଲାମାନେ, ସେ ତାର ଆଡଭାଣ୍ଟେଜ ନଉଛନ୍ତି କୋଉଠି ୟୁରୋପିଆନ କଣ୍ଟ୍ରିରେ, କିନ୍ତୁ ଚାଇନାର ଗୋଟେ ଲାଙ୍ଗୁଏଜ ପ୍ରୋବ୍ଲେମ, ତା ସହିତ ଲୋକମାନଙ୍କର ବିକଳ୍ପ ନଥିବ, ଚାଇନା ଯଦି ସେ ସୁଯୋଗ ଦବ ତ ସେଥିରେ ସେମାନେ ବାଧ୍ୟ ହେଇକି ନେବେ, ବିକଳ୍ପ ଆଉ କିଛି ନାହିଁ। ତେଣୁ ଇଏ ସୁଯୋଗ ଆମ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏଟା ବିପଦରେ ଆମ ପାଇଁ ସୁଯୋଗ ଯେ ଆମ ଜିନିଷକୁ ନିଜେ ଡେଭଲପ କରିବା, ଏଇ ଯୋଉ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଆସିଲା। ଏହା ଦୁର୍ଯୋଗ ବି, ଏହା ସୁଯୋଗ ବି, ଆମେ କୋଉଟିକୁ ଆପଣଉଛୁ ସେଇଟା ବଡ କଥା। ନିଶ୍ଚୟ ଆଜ୍ଞା, ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଡକ୍ଟର ବେହେରା, ଏତିକ ସମୟ ଦେଇଛନ୍ତି ଆଲୋଚନା ପାଇଁ। ଆମେ ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ ଆମେରିକାର ଟ୍ରମ୍ପ ସରକାର ବର୍ତ୍ତମାନ ଇମିଗ୍ରେସନ ନୀତିରେ ଯୋଉ ପ୍ରକାର ପରିବର୍ତ୍ତନ କରିଛନ୍ତି, ଟାରିଫ ପରେ H1B ଭିସା ଫି ବୃଦ୍ଧି କରିଛନ୍ତି, $1 ଲକ୍ଷ କୁ ବୃଦ୍ଧି, ତାର ଅର୍ଥ ପ୍ରାୟ 90 ଲକ୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର ବୃଦ୍ଧି ହବ H1B ଭିସା ପାଇଁ। ଏହା ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଯୋଉମାନେ ଦକ୍ଷ ଭାରତୀୟ ମାନବ ସମ୍ବଳ ରହିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରଭାବିତ କରିବାକୁ ଯାଉଛି। ଏଭଳି ଏକ ସମୟରେ ଭାରତ ସରକାର କି ପ୍ରକାର ବ୍ୟବସ୍ଥା କରୁଛନ୍ତି, ଏ ଆହ୍ୱାନକୁ କେମିତି ସାମ୍ନା କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସାମୟିକ ଭାବରେ या ପରିସ୍ଥିତିକୁ ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ କ'ଣ ବ୍ୟବସ୍ଥା କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଦୀର୍ଘମିଆଦୀ ଭାବେ କ'ଣ ବ୍ୟବସ୍ଥା କରୁଛନ୍ତି ତା ଉପରେ ଆମର ଦୃଷ୍ଟି ରହିବ ଏବଂ ରାଜନୈତିକ ବୟାନବାଜି ତା ଜାଗାରେ, କିନ୍ତୁ ଏ ଆହ୍ୱାନକୁ ଭାରତ ସରକାର କୋଉ ପ୍ରକାର ବିଦେଶ ନୀତି ଦ୍ୱାରା କୋଉ ପ୍ରକାର ନେତୃତ୍ୱ ବଳରେ ୟାକୁ ସମାଧାନ କରୁଛନ୍ତି ତା ଉପରେ ଦୃଷ୍ଟି ରହିବ। ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଆଲୋଚନାକୁ ଏଇଠି ରଖୁଛି। ନମସ୍କାର।